तो अंकुश राजा के जे भी फैन भाई वीडियो को पूरा देखिए, हो सके तो एगो लाइक करी भाई। अंकुश राजा के मार्केट में बहुत बवाल बवाल गाना आवेला आइल बा। अंकुश राजा पूरा बिहार में मिसाल दिया जाला दोनों भाई के जोड़ी। भाई दोनों जना बिहार में तहलका मचली बन आज तक तो एगो जातिवाद गाना निकल गए ना, उतना अश्लीलता गाना गई बा। लेकिन अंकुश राजा का बहुत ही बवाल खतरनाक लगन स्पेशल गाना आइल बा। जौन गाना के नाम बा तुहरे हक बा। हाँ भाई बहुत खतरनाक गाना बा, बहुत खतरनाक। गाना के लिखल बड़े गारदा सियाडी, एक म्यूजिक डायरेक्टर बड़े विक्की बॉस। अंकुश राजा का अधिकतर गाना गारदा सियाडी लिख के देवल ना, विक्की बॉस म्यूजिक डायरेक्ट कंपोज करल। बवाल गाना बा जेकर में फीमेल डांसर बाड़ी, फीट डांसर में माही श्रीवास्तव। का यादा बा भाई, का डांस बा। अंकुश राजा के भाई कतनो बड़ाई करी न तो अंकुश राजा भाई कोनो नाम के मोहताज नहीं हो। काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में दोनों भाई एकदम एक तरफा राज कर लो। काहे कि एक भी अश्लीलता गाना ना, जात पात एक शब्द भी ना। अंकुश राजा भाई बहुत मस्त गाना गावल। इनका एगो गाना आइल बा, जाके एक बार जरूर सुनिए लोग, सुन के बताइए लोग कि गाना कैसा लगा था अंकुश राजा के भाई। काहे कि एक तरफ खेसारी लाल बन, एक सब पावर स्टार पवन सिंह बन, ई दोनों जना पर नजर हटी तब न वही कलाकार पर नजर दिहन आदमी। लेकिन अंकुश राजा के बहुत लाजवाब गाना आइल बा। एक बार तू सुन लो आ तब अपन ओपिनियन रख के लो कि कैसन गाना गइले बड़ा अंकुश राजा भाई। चारों तरफ खाली बोलबाला बा दोनों भाई के।